प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह बलरामपुर पहुंच के मृतक कैदी के परिवार वाले मन ल करिन हावे मुलाकात। पूर्व मंत्री अमरजीत भगत घलो रहिन हावे मौजूद। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह आज बलरामपुर म पहुंच के वहां के संतोष नगर इलाका में पिछले दिनों पुलिस हिरासत में जिन व्यक्ति के मौत होए रहिस हे, ओकर परिवार वाला मन से मुलाकात करिन। तो मौका में दीपक बैज ह किहिन कि पुलिस हिरासत में एक कैदी के मौत होए से निश्चित रूप से परिवार वाला मन काफी सदमा में हवय और ओमन मन के आरोप हे कि पुलिस के अत्याचार से ही तंग आकर के उनकर बेटा आत्महत्या करे बर मजबूर होइस हे। दीपक बैज ह ये मामला में राज्य सरकार से घटना के निष्पक्ष जांच के मांग करिन हे। ये मौका में प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज के अलावा पूर्व मंत्री अमरजीत भगत और पूर्व विधायक बृहस्पति सिंह भी मौजूद रहिन हे। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह मृतक कैदी के परिवार वाला मन से चर्चा करके ओमन ला न्याय दिवाए के आश्वासन भी दिन हे। यहाँ ये बताना भी जरूरी हे कि आज ही मृतक कैदी के अंतिम संस्कार करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।